کپرو مان خبر ڏيندڙ Khipro ۾ G S T ۽ P S T اميدوارن مطالبن جي مڃتا لاء مجيب ڪنڀر، اسد بوزدار، حيدر سميجو، رزاق راڄڙ، مولا بخش ڪنڀر ۽ ٻين جي اڳواڻي ۾ هٿن ۾ پلي ڪارڊ کڻي شهيد چوڪ ۽ ٽي او آفيس کپرو آڏو احتجاجي مظاهرو ڪيو ويو. احتجاج ڪندڙن چيو ته ايجوڪيشن ڊپارٽمينٽ ضلعي سانگهڙ ۾ مڪس پاليسي متعارف ڪرائي آهي جنهن ۾ ڄاڻايو ويو آهي ته هڪ ئي اسڪول ۾ ميل فيميل ٽيچر گڏ پڙهائيندڙ لکيا ويا آهن جڏهن ته هتي ڪنهن اسڪول ۾ ائين ناهي، ميل استاد شاگردن کي پڙهائين ٿا، فيميل شاگردياڻين کي الڳ گرلس اسڪول ۾ پڙهائين ٿيون پر هن نئين پاليسي سبب ٻهراڙي جي فيميل جو حق مري ٿو، ميل استادن جي ڪوٽا ۾ فيميل ٽيچر ڀرتيون ڪيون پيون وڃن، احتجاج ڪندڙن مطالبو ڪندي چيو آهي ته مڪس پاليسي ختم ڪري P S T ۽ G S T اميدوارن ۾ پکڙيل بيچيني ختم ڪئي وڃي، ٻي صورت ۾ احتجاج جو دائرو وڌايو ويندو. ये एक पॉलिसी जो 27 मई को लॉन्च की गई थी एक मीटिंग के बाद, उसमें ये हुआ था कि 50-50% यानी कि 50% मेल 50% फीमेल जो है हायर की जाएंगी। तो ये पॉलिसी हमें बिल्कुल मंजूर नहीं है क्योंकि इससे बहुत बड़ा मेल का जो है वो नुकसान हो रहा है। और दूसरी बात ये है कि देखिए ये पॉलिसी अगर अप्लाई की जा रही है, जब 70% हायरिंग पूरी सिंध में हो चुकी थी तब ये पॉलिसी क्यों नहीं थी, और अब जो बकाया 30% हायरिंग रह रही है उस टाइम पे ये पॉलिसी क्यों अनाउंस की गई है। और उसके बाद ये है कि पूरी सिंध के अंदर ये पॉलिसी कहीं भी किसी भी तालका या ज़िला में नहीं हो रही, लेकिन ज़िला सांगड़ के अंदर और खुसूसी तालका खिपरो के साथ नौजवानों के हक पे दाड़ा है। ये शहीद खिपरो चौक पे एहतजाजी सूरत में मौजूद हैं। यहाँ पे GST पास सब कैंडिडेट्स हैं। IBA ने जो टेस्ट लिया था उसमें तकरीबन जो 50+ कैंडिडेट्स जो हैं मार्क्स ले आए हैं, उनके जो हक पे हैं वो DO साहब, DO district साहब वो ये कह रहे हैं कि मिक्स पॉलिसी जो है उन्होंने बनाई है, वो मिक्स पॉलिसी सिंध के किसी भी डिस्ट्रिक्ट में अभी तक लागू नहीं हुई है। उमरकोट के जो है डिस्ट्रिक्ट या किसी और डिस्ट्रिक्ट के बारे में हम बात करें तो ये पॉलिसी वहाँ पे नहीं है। धिक्काए रहिया आहियूं, महिरबानी करे उहे छो कनि, न त असांजो सरापा एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो। ॿी सूरत में CM house वञणो पियो, उते बि वेंदासीं। جيڪو 50-50 پاليسي رکي وئي آهي ۽ گرلس کي بينيفٽ ڏين ٿا ۽ ميل جو حق هر طرح سان. مزيد خبرن ۽ تفصيلات لاء وزٽ ڪريو اسان جي web site www.awamiNewsHD.com ۽ ڏسندا رهو عوامي نيوز HD.